हेलो स्टूडेंट्स, जोहार। हमरे आजकल चक्री उपन्यास के पढ़त ही। पिछला क्लास में हमरे मन चक्री उपन्यास से सप्रसंग व्याख्या कर रही। आज हूँ हमरे सप्रसंग व्याख्या करब। ई व्याख्या कर पंक्ति हो चक्री उपन्यास से ही लेवल जाहे। तो व्याख्या नंबर 2 चक्री उपन्यास से ई नियर है। अचक्के एक दिन सीताराम के खबर भेटालक कि बाप हर जमींदार कृपाल सिंह के लकवा मार दे है। तो ई होलक व्याख्या कर पंक्ति। का है व्याख्या कर पंक्ति है? अचक्के एक दिन सीताराम के खबर भेटालक कि बाप हर जमींदार कृपाल सिंह के लकवा मार दे है। तो इकर हमरे व्याख्या करब। प्रस्तुत व्याख्या कर पंक्ति चक्री उपन्यास से लेवल जाहे, जेकर लेखक बालमुकुंद बड़ाइक हैं। बालमुकुंद बड़ाइक नागपुरी कर पुरोधा साहित्यकार में से हैं, जे मन की आधुनिक नागपुरी साहित्य में नवा नवा विधा मनक नेव राखलें। चक्री उपन्यास कर आपन ऐतिहासिक महत्व है, काले की ई उपन्यास नागपुरी कर पहला प्रकाशित उपन्यास कर गौरव प्राप्त कैर है। प्रस्तुत पंक्ति में लेखक ई बताए कोशिश कैर हैं कि आदमी जखन चिंता में खुखनी में पड़ जाएला तो इकर बड़ा भारी असर उकर कायागतर उपरे पड़ेला और जेकर चलते उके बड़ बड़ बीमारी हो जाएला। जमींदार कृपाल सिंह बड़ा रईस और बड़वारी वाला जमींदार रहे। 5 गो गांव कर जमींदारी उकर ठिन रहे, जे कि उकर पुरखा मनक अर्जल रहे। जमींदार बड़ा अत्याचारी और निर्दयी रहे। गांव कर रैयत मनकर से बेगारी खटुआत रहे। छोट छोट गलती में हो बड़ से बड़ सजा देवे में तनिको देरी नहीं करत रहे। केखो जूता मरुआए तो लठैत से लाठी से मरुआए देवे, उकर ले कोनो बड़ बात नहीं रहे। उकर रोपा निमरल बेगर केहू गवैया आपन रोपा नहीं कर सकत रहे, भले उमनक बीड़ा बुढ़ाए जाओ। आपन बड़ बेटी निर्मला कर बिहा में भूखे प्यासे गांव वाला के बड़ा खटुआए रहे। जे इकर विरोध करलक चाहे कुछो कहलक, उकर जमीन कब्जा कर के गांव से निकलाए देलक, चाहे लाठी से मार के मोरुआए देलक। गांव कर आदमी डरे कुछो बोले नहीं खोजत रहे और उकर सब काम के बेगारी में कर देवत रहे। मुदा समय बड़ा बलवान होवेला। समय कर चक्री घुमरलक और सब कर जमींदारी चल गेलक। सरकार जमींदार मन कर फाजिल जमीन के ले लेलक। जमींदार मनक सब हेकड़ी और बड़वारी सिराए गेलक। अब ना तो कोई मालिक रहलक ना केहू रैयत। जमींदार कृपाल सिंह कर तो नींदे हराम हो गेलक कि अब उकर काम कैसे होई। सरकार जमीन दे लेलक, जे जमीन बाँच रहे उकर में खेती कैसे होई। एखन तक तो गांव कर रैयत मन से बेगारी खटुआत रहे, मुदा जमींदारी गेल बाद गांव कर आदमी उकर बखरी बटे देखो हो नहीं जाबे, काले कि ऊ उमन के बड़ा तड़पाए रहे। अब आगे का होई, इके सोच सोच के कृपाल सिंह घुखनी में पड़ गेलक। चिंता से बीमार हो गेलक और एक दिन उके लकवा मार देलक, जेकर खबर उकर बेटा सीताराम के भेटालक। जमींदार कृपाल सिंह इतना बुद्धि कर काम तो जरूरे कर रहे कि अपन बेटा बेटी के उच्च शिक्षा देवे के लिए रांची शहर पढ़ेक भेज रहे, जहाँ उकर रैयत मंगरा कर बेटा हों लालू आगहे से पढ़त रहे। ऊ आपन मेहनत से डॉक्टर बन गेलक। बसंती हों बाप से जिद करि के डॉक्टरी पढ़े लागलक। जखन सरकार जमींदारी लेवे बदला में कचिया देलक, सीताराम अपन बाप के समझाए के एगो दवाई दुकान खोलवाए लेलक और लालू के समझाए के उकर में डॉक्टर बैठाए देलक। सीताराम के जखन अपन बाप कर बीमारी कर खबर मिललक, तुरते अपन बहिन बसंती और डॉक्टर लालू संगे बाप ठिन चल गेलक। लालू जी जान से शहर से आए के और जाए के कृपाल सिंह कर इलाज करे लागलक। आपन सेवा से, आपन इलाज से कृपाल सिंह के ऊ नवा जिंदगी देवेला। लालू कर सेवा और व्यवहार से कृपाल सिंह कर हृदय परिवर्तन होवेला। अब उनकर सोच बदल गेलक। गांव कर सब आदमी से बेस से व्यवहार करे लागलक, सबके मान सम्मान देवे लागलक। यहाँ तक कि मंगरा के हों समधी माने लागलक और अपन बेटी कर बिहा लालू संगे करे के लिए तैयार हो गेलक। प्रस्तुत व्याख्या कर पंक्ति में लेखक यह बात कर वर्णन कइर हैं कि समय एक जैसन नहीं होवेला, समय बदलते रहेला चक्री नियर। जखन समय बदलेला बड़ से बड़ आदमी कर भी बड़वारी खत्म हो जाएला। समय बदललक, कृपाल सिंह चिंता में पड़ गेलक और बीमार हो गेलक। मुदा फिर समय कर अनुसार अपने के ऊ बदलेला, गांव कर आदमी से बढ़िया व्यवहार करेला, जेकर चलते गांव में उकर अस्तित्व कर रक्षा होवेला। तो आज हमरे पढ़ली चक्री उपन्यास कर व्याख्या नंबर 2। तो रौरे मन के समझ में आए जाए रही चक्री उपन्यास कर कहानी, उकर सारांश, उकर समीक्षा, लालू कर चरित्र चित्रण और संगे संगे दूगो व्याख्या जे हमरे मन पढ़ली। तो आज ले इतने, धन्यवाद।